गाँव हो सकतुआ सकतुई डाक खाना जिला देवरिया तरकुलवा थाना नाम बादशाह बंसवारी में घर बा। नाम बादशाह बंसवारी में घर बा जागी ले रात भर चोरन के दौर बा। बाटे पिछुआरे एगो पीली सी करिया गटई पर उज्जर बा सब देह करिया भोके ना धीरे से धरे कपच के भोके ना धीरे से धरे कपच के आवे के होके भाई बोझ के देखते में ओकरा के होला बुखार आपो सब जाने लगी परिचय हमार और हो महीना अंधरिये के आस बा चारों ओर बांस खूब जाह कंजास बा अब दिया दुआरे के तनको बुताला रोहे पूर्णिमा अमावसा बुझाला एक बेर हित जिन भादों में आवे जिंदगी में फिर को मुंह न दिखावे। हमारे गांव में एक बेर हित जिन भादों में आवे जिंदगी में फिर को मुंह न दिखावे दिनों में मच्छर फुला देले काट के कितने लोग ओढ़ले दौरी उलाट के दिनों में मच्छर फुला देले काट के कितने लोग ओढ़ले दौरी उलाट के मोर मैदान खती होला हरानी हेले का पड़ेला जगह भर पानी अब है न भइल ना एकर सुधार आपो सब जाने नहीं परिचय हमार 125 घर बाटे आबादी हमारे गांव में 125 घर बाटे आबादी कौन कौन जाति बाटे सगरो बता दी 34 घर बाभन और राजपूत 22 हरिजन के घर बटे 26 28 15 घर चनऊ 4 घर तेली चुन्नी के सार बने शंभू भुटेली 3 घर बढ़ई कंकर के तीनी 12 गो घर कोहरौटी के घीनी और 4 घर गुण बने चाहे कहार आपो सब जाने नहीं परिचय हमार आपो सब जाने नहीं परिचय हमार।